तहार जहिया बिया हो जाई नु हां आ तहार जो ना पियावा से झगड़ा होई तो हम कहतनी का ये अपना बोलमुआ से जरूर कही हो कही हो चाहे जे में भाई होई हां जी जे अपना मेहरारू से प्रेम करत होई हां जी बाकी जोगिंदर भैया जानतनी आज के लइकन के परिवेश का बा टुनटुन भैया कहने गेले हना अच्छा बाल का मनोज अगर आज के लइकन के परिवेश सोच का बा मामू मामू कि जब से फेसबुक आइल बा हां जी आ जब से व्हाट्सएप आइल बा सही बात तब से कतनो नीमन मेहरारू मिल जाए हां हमारा सपना में अनुपमा मिल जाए तो इनका के तो प्रेम करबे करो सही बात बाकी हम तनी मनी बिगड़ जाए छोटे बाबा बिगड़लो जरूरी है एने ओने हाथ मारिए दे अनुपमा बाड़ी जान तनी की सुंदर बाड़ी अच्छा तार रिलेशन ऐसा ना कि कोनो दिक्कत नहीं है एगो मेहरारू अपना बोलमुआ के समझावत है कि सुनी रौरा तो सारा के माने के बात मान ली बाकी एगो बात गारंटी में जानी सही बात कहतिया कि झूठो के खोलला दिलवा के अरे भकेंसी राजा जी भकेंसी बुझलू अनुपमा भकेंसी बुझलू का होला ना बताओ माइक में बताओ ज्वाइनिंग के समय आता है ना वो बहाली बहाली हां बहाली कह ज्वाइनिंग के समय सही हां उहे कहला भकेंसी ओकरा से पूछा था वैकेंसी में तब सुनाती है कि झूठो के खोलला दिलवा के अरे भकेंसी राजा जी एगो बात जान ली जोगिंदर भैया का इमरजेंसी में यही है काम अरे बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी झूठो के खोलला दिलवा के भकेंसी राजा जी झूठो के खोलला दिलवा के भकेंसी राजा जी तो इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी गोलू का हो अनुपमा के उठल चाहता उठ जाई इतना मत बड़ा अरे मैं अगर नहीं भी तो भी मैं गा सकती हूँ ना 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 सोना न चांदी मार के मुआ दे रह जा हार मांगता नहीं खड़ा होके कहो जास्ता होता है सोना चांदी नहीं सोना चांदी मत मांगो खड़ा होके मांगो साजन हम तोहरा से प्यार मांगता नहीं सही में ना ही चाहिए हमरा के रुपया जी छुट्टी लेके घर आई हो सैया जी लेके घरे आई हो सैया जी इमरजेंसी में आई है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में आई है काम बीबी लाइसेंसी राजा जी अनुपमा जी ई तहरा प्रेम दुलार कब तक मिली चाहे हमारा कब तक मिली देह में जवानी जवानी बगली में माल पानी हमें जवानी बगली में माल पानी तो ही से मिलत बाड़ी 17 गोरानी लार चुआवता की ड्रेस तू फैंसी राजा जी लार चुआवता की ड्रेस तू फैंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंसी राजा जी इमरजेंसी में आई है काम बीबी लाइसेंसी राजा जी आज जब तक केहू भी रुपया बानू हाँ जी सही बात है बगली में रुपया बा तो तबे तक पूछबा सही बात बा प्रिंस भैया कहती है लड़की का नोट के कोट पहनला पेनहला सिक्का के बटाम हो सिक्का के
अनुपमा रंग काट जबले पजरा बादाम हो बाकी काहे झगड़ा होला ही ना पूछलू पूछो पूछो काहे झगड़ा होला काहे होला काहे काहे जानो तनी हनी के बारे में नो सटल बाड़ी सलूटे खाती करेंसी राजा जी सटल बाड़ी सलूटे खाती करेंसी राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंस राजा जी इमरजेंसी में आई है काम बीबी लाइसेंस राजा जी इमरजेंसी में यही है काम बीबी लाइसेंस यो जिया इमरजेंसी में आई है काम बीबी लाइसेंस राजा आओ हाय अब जवाब दो कोनो गीत के ठीक है किताब लेखा गरम रवा करी न मिजाज के अरे काम न कराने वाला बात महाराज के कि अरे फेंक दन लोढ़ा अरे गुस्सा कम करा थोड़ा चूड़ी टूट जाए मना रूठ जाए अब प्यार टूट जाए हरा कोलू जी के दिलवा टूट जाए कोलू जी के दिलवा टूट जाए हरा कोलू जी के दिलवा टूट जाए किताब लेखा गरम रवा करी न मिजाज के राज जी काम न कराने वाला बात महाराज के महाराज जी हो बनी महाराज अरे फेंक ना लोढ़ा गुस्सा कम करा थोड़ा चूड़ी टूट जाए मना रूठ जाए प्यार टूट जाए जाई जाई करिएगा ड्रामा करिएगा ड्रामा करिएगा ड्रामा हो गया ना अरे तो जहाँ भीड़ भाई हो तहाँ धक्का धुकी ना होए होला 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 हो गया फिर होई रुकर तारा फिर ढेर हो मत बोलिए कि तहरा रानिया के दिलवा टूट जाए राजा जी के दिलवा टूट जाए राजा जी के दिलवा टूट जाए ई ना भाई अचाके में ना वॉलेटरी खत्म उठ जाए सारा दोस्त लहर हवा राजा जी राजा जी उठ जाए लहर ओइसन सरद हवा राजा जी तू मरद नहीं माथा के दर्द हवा राजा जी तू मरद नहीं माथा के दर्द हवा राजा जी हम गोरी तू चकोरी हम गोरी तू चकोरी गोलू के जवार वाली करत बाजार वाली गोलू के जवार वाली करत बाजार वाली हम गोरी चांद चकोरी हम गोरी चांद चकोरी भोजपुर बाजार वाली करत बाजार वाली गोलू के बाजार वाली करत बाजार वाली अरे मरो नहीं माथा के बड़ा बड़ा राजा बा खिसियालू कहे काहे अरे रिसियालू कहे काहे उपेंद्र जोगिंदर भैया अरे कुछ भोकल उठाइए ना भैया अनुपमा के आशीर्वाद ना ये देनी उठाइए ना ये है उठाइए देनी है देनी आप आपसे ज्यादा मिला जाती अब मत दे कोई बात नहीं भैया गरम आलू कहे खिसियालू कहे गरम आलू कहे गरम आलू तब फेंक देलू आलू कहे फेंक देलू आलू काहे फेंक देलू आलू काहे हमसे भाईल बटे भारी धोखा अरे आलू के में से देनी चोखा एही आलू के मिस दे हम चोखा चोखा आलू के में से देनी चोखा अरे देबू नहीं खाए तका बोला हम कमाए चितर फूट जाए तला मुठ खाए प्यारे छूट जाए कि तहरा राजा जी गोड़ावा के दिलवा टूट जाई तहरा रानिया के दिलवा टूट जाए रानिया के दिलवा टूट जाए राजा के दिलवा टूट जाए
एगो तोहरे मेहरारू हमरा गीत को भाव देले रहे कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में। आज दिन में हम अपना गांव पे रहनी नवाडी तो जोगिंदर भैया सपना देखनी है जगले आखी कि अनुपमा के बियाह गोलू राजा से हो गई। हालांकि सच्चाई ना हुई बाकी सपना देखनी है और सपना तो आदमी देखला कि हेलीकॉप्टर पे उड़ल बा और सपना टूटेला तो वह पूरन की लेवा पे उड़िस काटती तो सपना देखनी है अनुपमा को हतारी कौन गलती कोई नहीं पहिला भेंट में राजा जी दर्द होता तार आवाज के जवाब नहीं खे कबो ना बाकी एक में हिल जाइबू तई हमार जवार हमार घर खुश हो जाई के चाहता कि अनुपमा तनी हिल के गा दे तनी हाथ उठाई सब है अरे सूतेला संघमा खटिया पे सूतेला संघमा खटिया पे सजिया सजही के सैया जी दिलवा मांगे गमछा बिछाई सैया जी दिलवा मांगे गमछा बिछाई के। अरे सूतेला संघमा खटिया पे सूतेला संघमा खटिया पे अरे गमछा बिछाई के सैया जी सैया जी अनुपमा जी दिलवा मांगेली गमछा बिछाई आज दिलवा मांगेली गमछा बिछाई के। तोरा राजा जी के दिलवा टूट गई राजा जी के दिलवा टूट गई है। करब कहबू जवन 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 रहब फेरा में तवन अजनी छोड़ा भवन करब कहबू जवन जवन रही सेवा में असुप्रिय सुपवन सेवा में असुप्रिय सुपवन रहे सेवा में भैया कि रही अनुपमा असुप्रिय सुपवन खाली पवन के नाम लेबू आ गोलू धोई दी है भौजी के झूठ बरन ना बर्तन हम ना धो बाकी जन कहलू हा अब से कहब से कहत कि जनी छोड़ा भवन वाह करब कहबू जवन रही सेवा में आसु प्रियांशु पवन गोलू धोई दी है भौजी के झूठ बरतन एहू से कहतनी छोड़ अपन पवन चल गोलू के भवन चला चल गोलू के झूठे पाते पमारे लपाले चल औरा के प्रसादी खियाई खाली कहबा तू करे के माले देबू नहीं खाए तक बोला हम कमाए चितर कूट जाए तला मुठ खाए लफरूट खाए तोरा राजा जी के दिलवा टूट जाए हरा राजा जी के दिलवा टूट जाए हरा राजा जी के दिलवा टूट जाए हरा राजा जी के दिलवा टूट जाए अरे राजा जी के दिलवा टूट जाए अरे राजा जी के दिलवा हका हो वो तो बांध देंगे तो समय आ गया तब ना खड़ी हो जाओ मंच पर पहले कुछ गाओ यार मंच पर काले का हरिओम तत्व थोड़े कहना है ना ई नानू कहाई एगो गांव बा ईसाही जगदीशपुर के बगल में वो जे 100 गो लड़का रहलन एगो कौन गाँव है पापा जी सुखपुरा तो जे केडी सर एगो रहले वो अपना मैं लड़कन के सिखावस की ये प्रार्थना मत गाओ कि माँ सार दे कहाँ तू बीड़ा बजा रही हो वो घड़ी वही घड़ी हमरा उमेश अनमोल से भेंट भइल उनका गीत के लोभ में तो वो गांव के वो स्कूल में जानता नहीं लड़का का सिखत रहले सब कि आइल बानी रौरी प्रार्थना में अरे आइल बानी रौरी दुआरी आए माई बिड़वा बाजाई दो आइल बानी रौरी
तनी सामने रहबू हाँ जी तब कहे में सामने हूँ आपके ना सामने खड़ा हो जा अपने सामने बाबू तीना हो जाए आज यदि खड़ा हो जाए तो ताली बजा दे सब ए गोलू दूल्हा रस मारो में दुल्हन रस घर में तो मारो शोभा दे नानू ठीक लगी ना खड़ा हो जा सही बात गा के सुनाइए तब खड़े होके। कौन गाना अरे गा रहा खड़ी हो है जाना में यार खड़ी हो जा अब आप सोचिए कर ले कहार भाई कौन है भाई कहार भाई ठीक बता रहे कि एगो नया गाना सुनाओ तनी मार कर हमरा से पहले हमार बाबूजी बेचैन बड़े हमार बियाह करे करके हमार देखा बियाह के नाम पर से गीत लिखा था हमार गुरुजी के भाई हमने के जमाना में बताई बानी जा लेकिन आज भी जब कष्ट के बात आवेला तो हमारे 5 गो चाचा अब 5 चाचा के लड़का हमने के गोली चलावे का देवी खड़ा रहे जो दुश्मन खाते हमार एगो माला दो हम पहनाई अब बाबूजी से पहनवाई पापा से चाह के हमरा हम रोए लागो झूठो के ई ठीक ना लगे लेकिन हमार राम कुमार बाबूजी से हम विनती करब कि आई रौरा मंच पर ये हमार बाबूजी हन कि जब डॉक्टर कहलन कि इन्हें छेना खिलाइए इनका हाथ को मजबूत करना है तो ये हमार बाबूजी अपन सब पैसा छोड़ के सब पैसा त्याग के हमार बाबूजी हमरा खातिर सुबह में अपन सब बिजनेस छोड़ के हमारा खातिर खड़ा भइल सही बात ये हमार राम कुमार बाबूजी हवे अरे बाबूजी के प्रेम के अपना पिंटू भैया के ना रहला के बाद भी हम सोचले बानी समय ना मिले कि हमार सौरभ भतीजा बा और सौरभ भतीजा के कुछ ना कुछ बनावे के प्रयास करब चाहे जितना पैसा लागे ओकरा पढ़े में हम अपना सौरभ खातिर खड़ा रहब आ पिंटू ठाकुर के कमी गोलू राजा रविरंजन ठाकुर आ मनोज ठाकुर पूरा करे हैं ये हम सोचले बानी वाह लेकिन आए है अब गीत संगीत में बात होता अनुपमा हाँ जी वही घड़ी तुम हमारे वीडियो देख ले रहे विकी तिवारी के संग लाइव भरल प्रीति तो तू खड़ा हो जा सपना जी शिवानी जी है सब सही में जैसे कि हमार परिवार केहू दुआर पाइल होई तो हमार परिवार गांव में जाए छे हमड़ई पावेला बिना पानी पियले ना जाए एक करत गांव में भी बहुत लोग ऐसन होई बहुत लोग जे गाय भैंस के बिजनेस करत होई काराकाट में गढ़हनी में तो हमारा परिवार से जुड़ल हुई जोगिंदर भैया तो हमारा परिवार के यहाँ बड़ी इज्जत मिलेला तो हम अनुपमा कहले वाली कि आप कुछ सुनाइए तो हम तोहरे बारे में कोई गीत गाई माइनर में खड़ा खड़ा होकर के ए गोलू बिना खड़ा भइले गीत सुबह ना दे केकरा के अनुपमा खड़ा कराबो पहले कहले भी तो गाना गावे बहुत चिंता है आपको मेरी सही बात, बाप रे, सही बहुत चिंता है आपको मेरी ये चुप ना रहे सके कर दूगो जीजा जी आइल बड़े आ तोरो तो चार को फुफाइल सही बात ना चिंता के बारे हम तो बताई देते ढेर मत बोलो ना तो तहार दोनों जीजा सही में मेहमान अनुपमा खाली हाँ हाँ करत रह माइक में हाँ बोलिए